दिवशी दिवाळी दसरा। संतांची विभूती, जगाचे कल्याणदायक, कष्टाय परोपकारी। हा। ई जागा छ रे बापू, ई जागा छ गमतेरी। हा। ई जागा छेनी गमतेरी, ई जागा छ तीरथेरी। वा। आज ए जागे जागे बरे साधू संत आणि संतेर गाठा भेटी काई कारणे? आज कार्यार काई निमतेरो छे? आज चतुर्मास 4 महिनारो वरथेरो कार्य। हा। करताने आपणे संतेन एकेन एक देखा वेगीन, गाठी भेटी वेगी। वेगी, वेगी। ए करता, वेळ जादा न लेता, आता महात्मे खूप काई मोठे सुनाय श्री। म नानक्या सो तुम्हारो पगे हेटेरो पगोडा सूं। करताने म घण वेळ न सूं। फक्त भजनेन स्टार्ट चालू करताने तुम्हारे हातेन देवाळो सूं। आवडा काई म भजनेना विद्वान कोनी। एरे सर। बोल, बोल, बोल। बोला, बोला। बोल भाई बोल। राम नाम की दवाई खरी, निज ते खाए आन रोग पीड़ा मिटे। एकी अक्षर, ई दी अक्षर ई कामेर छ, ये दी अक्षरेती ए मनक्यारो उद्धार वछ। आज ओर नाम काई? हा, उंदरे जामती 101 रुपयारो पारितोषिक खाते तिने सेवा हजार हाती जामून वेल मांडाले जाय। सदा सगरे विजय सेवालाल महाराज की जय। राम राम की हरी राम। चराचरे माई जो वसरो छ भगवंता, हा। झाड पाशाने जो वसरो छ, वा। अलीकडे जो काई छ सगळी भूस छ, ई दी अक्षर जो भगवान एक कंटेम बसार मेलो छ। वा। ये ब्रह्मांड नायक, ये दी अक्षर आपणे पालन वेनी, स्याही 17, 18 पुराण पोथी वाचन वाचन से खोटे पिटे रीत। ये फक्त ये दी अक्षर जो पारायण कर लीधे। हा। आणि ये दी अक्षर जो आपण ये नरदेह गामारे ऊपर जर ठासा मारतानी मुद्रा मार लीधे। वा। आणि वो दी अक्षर आपण सर्टिफिकेट जर काढ लीधे, जना संतेरो आणि देवेरो मुलाकात होते मिलाद। तेरे सारी छूटून न जाणो केतानी। वा। हमारा हरिभक्त परायण गुरुर्या रामराव महाराज खूब जागेती प्रार्थना कीधो हमेन एक काटा भाटा पडे ते एक वाटेन लगाडो। खूब जागेती केरो। सर्वव्यापी या पक्षी। हा। हम तो ना, हमारे हम भेदभाव करना चा। कोई मुस्लिम कच, कोई क्रिश्चियन कच, कोई सेवा भाया कच, कोई कोरेरो कच, कोई गोरेरो कच। हा। हम तन भेद पाड मेले चा। तू केरी भेदेरो बांधो छेनी। छे। तू सेवा भरा उरगो छी। वा। तू विठ्ठल, तू सेवालाल। हा। तू ना तो बोला हरी ब्रह्मांडाला एका। वा, वा, हो। लाले रे घर हरी बणो बालका। बोला, बोला, बोला। याडी यशोदा, बाळ गोविंद गोपाला। ए राम हरी मुकुंद। गोविंद तोन कदरे हरी बदलाएगा। लाले रे घर हरी बणो बालका। बोल, बोल, बोल। याडी यशोदा, बालाळे महाराजा, गोविंदा गोपाला। ए राम हरी मुकुंद। केवढा? तीळ। तीळ काय उराय काय कधी? हा। मराठी मध्ये। हा? तिळा एवढा। तिळा एवढा। हा। असो प्रकार आहे। सीमा भरान उरायची, तू छेई बाई गाडी चालेनी, तारे बिना ई गाडी सून छ, हा। कते ताणी तारो जीवेमा ज्योत छ। हा। देव भार ढूंढतो लागेनी, देव फक्त मनक्या रूपेर माय देव छ। जेमा जीव छ, ओमा ईश्वर छ। हा। संतेरे पगेमा गंगा वेवरी छ, ओरे माय आंगोळी कुण कीधो छ? हा। गंगा गोदावरी विचारी। रुजीरे पगे माई नयन कररी। गंगा रे माई तो नयन कररी।